नमस्कार प्रणाम। हम परम प्यारे लाल स्वागत बा रहुआ सबे के भागठा न्यूज में। तो ढुकी सब है हम आइल बनी है जा गंगा जी के किनार पर कि देखी कि केकर मांग हो दिल बड़ी गंगा जी आ केकर बाकी रह गई। तो गंगा जी के बारे में हमनी के जानल चाहब जा। या तो केहू लौकतो नहीं खे। अच्छा एगो बाबा लौकत तनी कैमरामैन फोकस करिए बाबा पर। बाबा हेने आई जल्दी जल्दी हेने आई। तो बाबा ए जगह कहाँ करता नहीं रहुआ है अथी में पाखी में का समाचार? तो पाखी का करता नहीं रहुआ? आइल बानी बबुआ है जा का करबो। गंगा जी आ गुल बड़ी नु हो एगो नातिन के भेजले रहनी हां कि जा से चाली उली का बार ले आओ से खेतावा तो कुल बूढ़ी गइल। हां ई तो देखनी है कि हम आई रहनी है भाई लोग कि हम जे चाली पे बैठब आ तले हमारा जे पहुंचे ले चाली खोल के गायब हो गई। ठीक बात हम कहीं कि आदमी के दुश्मनी बा का हमारे से? बबुआ तनी खड़ा होके में हमारा दिक्कत होला। अच्छा तो हाथ थामी बाबा हाथ थामी। हां ना रहुआ खड़े रही खड़े रही तन दो चार गो शब्द सवाल पूछे के बाबा काहे रहुआ कहिया घोसड़ी वाला। ठीक बा हां पूछी। तो बाबा गंगा जी के बारे में हम पूछल चाहतनी कि माने गंगा जी ठीक कर तरी कि ना? अच्छा का गंगा जी बबुआ ठीक कर तरी? अब तो हमार डाणे के थरी लाग गइल। तो माने गंगा जी राउर का बिगड़ ले? ये बड़ी अच्छी बात कही है। समूह से 3 लाख रुपया लोन लेके खेती कैले रहनी है बबुआ। मैं जलकोबी रहल 15 बीघा में देख ला आँखी के सोझे लौकत है। अरे बबुआ टोटा 20 बीघा में रहल है। टोटा तो कहिए बूढ़ी को। तो देखी सब लगातार यहाँ के टोटा बूढ़ी गई बा और कुछ बोले नहीं है बाबा? अरे बहुत कुछ रहल बबुआ का नाम धरे के हिम्मत नहीं खे। अच्छा खुदेना ना बोले रहनी है? खुदेना तो रहबे कैल है। हाँ 8.5 बीघा में। आ जीरा रहुआ बोल चाहता बाबा है बाड़ी में जीरा नु होई? जीरा बबुआ जीरा के सीजन में जानता रह सुखारी पड़ गइल है। अच्छा बढ़िया आइल बा तई हो ए घर इनको खुमजल बाड़े बिगत सारे जल। ठीक बा। अच्छा एगो और बात पूछो बाबा कि रहुआ सब हर एक साले गांव घेरा जाता बाढ़ी में हर एक साले रहुआ सब के माने तराई हो जाता। माने एकर का रीजन बा कि रहुआ सब के तराई हो जाता? बहुत रीजन बा बबुआ अभी मजा आएगा ना भिड़ो। अरे वो रीजन के अब कहे के बा जानता रह जमुना मेहरारून के मरद बहरा रहत तारे सब तो बेचारन के तो अब लोहा फैक्ट्री में लोहा ढोत गाड़ी फाटी जाता। आइजा मेहरारू के देखबन फैशन तो लिपस्टिक मारी एकदम आ बाजार में चल दे तारी सब। बाबा रहुआ मुद्दा से भटकतनी मुद्दा बाढ़ के बाद रहुआ लिपस्टिक के बात बतिया होतनी उ करिखा घंस के जा सरहुआ उसे का मतलब बा? बबुआ समझत नहीं ख ओ कनी के इहे कुल कमावे बा। अच्छा हां बैंक में से पैसा काट ले तारी सब। हां आ एगो दूगो अपना गोतिनी चाहे अगल बगल के जे रहेला आस पड़ोस के लेके जा तारी सब। तनी एथी करी हो ए भोला जी तनी चाटावा बढ़िया से बनाई झोलदार बनाई आ एथी करब तनी खटइयो डाल दे तनी डांट के आ खाओ के आवत लो। एकरा बाद बबुआ नु ई बाढ़ वाला ने पूछनी। हां बाढ़ वाला हम पूछतनी यार रहुआ भटकल जातनी मुदा पाई। हां तो घरे आवत लो तब का करत लो? पानी तो बढ़त ना दीदी। हां हो ए बढ़त कहां बा झूठो के घट तारी गंगा जी बरात लो माने बरात लो की घट तारी? हां गंगा जी जा भीतरी से तो सरदा बा कि गंगा जी आके अलांग के चल जा साले। तो यही से बबुआ हम कहब कि का करत लो भाड़ा भाखे लागत लो कि हे गंगा जी हमारा के दुआरी छू के चल जीबू नु तो तारा के साड़ी चढ़ाई और वो साड़ी गंगा जी पहनती तो भाड़ा भाखित लो ना। और काहे खाती भाखाता बबुआ? 7,000 रुपया खाती। अच्छा तो मेन रहुआ सबे के मुद्दा ये बा यहाँ सबे के भाई लोग कि 7,000 रुपया यहाँ सबे के माने फरले बा। ठीक बा तो 7,000 रुपया सबे के उहे जब हमें डलले बा घेर लेता गंगा जी गंगा जी यही के चलते ना। हाँ ए बबुआ देखो बड़ा दिक्कत करता बौसीर हो गई। अच्छा तो बौसीर भइल बा तो बाबा खड़ा रही रहुआ 10 मिनट। एगो और सवाल पूछे बाबा माने हमनी के चारू वाले पूछनी जा आ केहू बतावत नहीं थे। ठीक बा आ रहुआ सुन लहू हो खब कि जवैनिया मार ढाही मार दे बड़ी
एकदम भूभुने के भरे गंगा जी पड़ल बड़ी, ठीक बा। तो रउआ ओ विषय में का कहल चाहतन? माने आतना यूट्यूबर लोग माने अनधुन कइले बालो, रील पर रील, वीडियो पर वीडियो डालत लो कि अब हिंकर भस गई, हुनकर ओरिया गई, ठीक बा। तो माने एकरा विषय में रउआ का कहल चाहत? ओहिजा के तो स्थिति बहुत खराब बा बबुआ, बहुत खराब बा। देखला पर माने नतिया देखावे ले से मोबाइल पर कबो कबो तो देखे नहीं जा, बहुत स्थिति खराब बा। पर आधा ढाई देली, आधा असो ढाई देली। तो बबुआ हम इहे कहब कि जितना लोग रील बनावे जाता आ उतना आदमी कएगो उजा बिस्कुट ले जाके कुछ अपना से जौने बुझाई, एको आदमी के जैते ते एक आदमी हेल्प करते नु, अपना घर से 5 किलो ऑटो ना ले जाके दीते तो ऊ केहू करे वाला चिरई के जान जाए लइकन के खिलावना खिसा कहल बानी, उहे हाल बा बबुआ उजा। एकदम आदमी मजाक बना के ध देले बड़े जवैनिया गांव। हां अच्छा, तो माने इहे रउआ का नाम बा कि जितना यूट्यूबर चाहे जे भी ब्लॉगर बा ओजा जुटत का बा भाई लो, माने ओतरियानी के जितना माने फेसबुक चलावे वाला बारे उ लो नाम चेंज कर देले, हमहू ठीक बा। आउ का कर देले बालो, कोनो जना ब्लॉग कर देले बालो, कोनो फलाना न्यूज, कोनो ढिकाना न्यूज कर देले बालो। हमनी के तो एगो मानही के जे भट्ठा न्यूज में रउआ सब देखतानी, एमे ढुकल बानी आ गंगा जी के देखतानी आ बाबा से सवाल पूछाता। तो बाबा राहु गंगा जी चौपट कर दिल, तनको बचल बा कि ना? हमारा के तो बढ़िया से लांघ देले बड़ी बबुआ। हाँ तो एकरा मतलब कि जान जाए सब कि बाबू के मांग धोआ गई, ठीक बा। बाबा रउआ है पे बैठी रउआ सीट ठीक हो जाई, रउआ के एगो नया देखी अगर कोनो दिक्कत होई तो एकरा के बढ़ाइयो सकत, ठीक बा। ऐसे बढ़ा के बैठ जाई, एकदम गर्दन पर बसीर चढ़ जाई। अबे साले तो ठीक बा भाई लोग, तो हमनी के ऐसा ही देखत रही सब है भट्ठा न्यूज, और वह सब लाइक सब्सक्राइब शेयर करी, तनी फॉलो बटन पर भूभुनो लड़ा देव सब है नी, तो हमार काम चल जाई। रोजी रोटी के सवाल बा। हमनी के न्यूज कला बबुआ भट्ठा न्यूज, तो देखी जातना रउआ सब भट्ठा न्यूज देखतानी तो रउआ सब के राज दृष्टि आई तो ढेर कुछ ना करब, इहे मांगब कि फलो नाक बुबुन दबा के कैसे दो बबुआ कनी है कहूं नहीं खावत। हाँ तो क दीती ओतने सब क देब नु, तो हमारा ई जलकोबी के आ ई एथी कुल बुड़ल बानू तौन सुकुलान हो जाई, लोन तक थोड़ी भराई की का हो जाब तो विदाई सगड़ा बाबा के राउ चली कुल कुल धमोई मोई कुल लाग गई। ठीक है बा। देखी सब हमनी के कैमरो मैन पीछा से मजा लेते रहे कि हई का भइल हौ का भई, काहे से कि बातें ऐसन बिया बाबा के मान ही कि अथी ए बबुआ चौलो करत तार लोग का ना चौल नहीं जगह। तो रउआ सब देखी हमनी के फॉलो करी, हमनी के आगे बढ़ाई। अगर हमनी के रउआ सब वीडियो के गोल रखतनी जा कि रउआ सब कम से कम 1000 आदमी फॉलो करी, एकरा के 50,000 व्यू ले आई कि बाबा के अगला वीडियो में हमनी के लहंगा किन दी। हाँ शेयर करी हलो बबुआ, हाथ जोड़ी बात हम मिलत सब हमनी के नया वीडियो में। तब तक के लिए धन्यवाद।